लेई के कहवरिया जब चला है डगरिया त कंधवा पर कवरा हिलोर मारा हई। लेई के कहवरिया जब चला है डगरिया त कंधवा पर कवरा हिलोर मारा हई। सखी 12 बजे रातिया के दौड़ा हकई पियावा, रातिया में खाली बोला बम बोला हई। सखी हमारो बहला मुआ जाहई देवा घरवा, रातिया में खाली बोला बम बोला हई। महना लैना बात के रह गेलै रात के टेंशन हमारा देला कैना फोन कवर केला कई। ये सखी महना लैना बात के रह गेलै रात के टेंशन हमारा देला कैना फोन कवर केला कई। मंटू दीवाना खोजा है देव घर लंपवारा हई, रातिया में खाली बोला बम बोला हई। रातिया में खाली बोला बम बोला हई। दोस्तों अगर आप लोग को यह वीडियो पसंद आया होगा तो लाइक कमेंट शेयर एंड सब्सक्राइब फॉलो करें। धन्यवाद।